बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरु जी प्यारी साध संगत सबनी के ओम शांति। हलिया चोर कवार गाभा सत्संग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, सत्संग में बाबा नरंग में, सत्संग में बाबा नरंग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, सत्संग मान के सारा, सत्संग मान के सारा, जा मिल घन का वारा, जा मिल घन का वारा, या भी रखत जार गाभा सत्संग में, या भी रखत जार गाभा सत्संग में, सत्संग में बाबा नरंग में, सत्संग में बाबा नरंग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, आप अंदर जाजे को लाए, आप अंदर जाजे को लाए, कदम तेरे अच्छे तो पाए, कदम तेरे अच्छे तो पाए, पिया पिया सवर दुआर गाभा सत्संग में, पिया पिया सवर दुआर गाभा सत्संग में, सत्संग में बाबा नरंग में, सत्संग में बाबा नरंग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, जोड़ी आयो जोड़ी शरणो, जोड़ी आयो जोड़ी शरणो, पूर कपट मां कुछ न करनो, पूर कपट मां कुछ न करनो, बड़ी पर कर सार गाभा सत्संग में, बड़ी पर कर सार गाभा सत्संग में, सत्संग में बाबा नरंग में, सत्संग में बाबा नरंग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, ओम नाम तेरी हारे, ओम नाम तेरी हारे, सब कहेंगे पार पहुँचाए, सब कहेंगे पार पहुँचाए, केवट बनो कर सार गाभा सत्संग में, केवट बनो कर सार गाभा सत्संग में, सत्संग में बाबा नरंग में, सत्संग में बाबा नरंग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, हलिया चोर कवार गाभा सत्संग में, ऐ यातारव कुबेर समारव, ऐ यातारव कुबेर समारव, राजकोट शहर से दया जो धारव, राजकोट शहर से दया जो धारव, राम बंधव जय कार बाबा सत्संग में, साईं लाला रतन
तव जयकार बाबा सत्संग में बाबा इन रंग में वाह सत्संग में बाबा इन रंग में हली अचो एक बार बाबा सत्संग में हली अचो एक बार बाबा सत्संग में। अॼु नंढीअ साड़ीअ जी सत्यनारायण कथा ॿुधाई आहे नंढड़ी कहिड़ी सुठी ॿुधाए नंढी साईं लाला राज साईं चवंदा माना सत्यनारायण माना सच ॻाल्हाइण पोइ भले विर्त न रखो पर सॼो ॾींहुं सच ॻाल्हाइणो सत्यनारायण ॾींहुं चए पियो माना हिकु छोकिरो कंहिं ॻोठ मां मङे थो अॻे त माना गाॾियूं बसियूं कोन हुयूं न त हुन घोड़े ते चढ़ी ऐं हुते आयो पंहिंजे साहुरनि में 2-3 साल अॻे मङिया वेठा हूंदा आयो त रस्ते वेठे त मायूं खूह तां पाणी वेठियूं भरीनि हिनखे बि लॻी उञ त उते वियो त हिकु छोकिरी माना पाणी पई भरे ॿेड़ो पियो हुअसि उते त चयईसि भेण मूंखे पाणी त पियार त हुन पाणी पियारीसि वरी चयईसि हुन चयईसि भाउ मूंखे खणाए मथे ते इहे हेल त हुन पाणीअ ॿेड़ो खणाईसि घर वियो त ॾिस उहा छोकिरी जंहिंसां मङियो न उहा ई छोकिरी साॻी त चए पियो मां त हिनखे भेण चई छॾियो ऐं हुनखे भाउ चयो त हाणे मां इन सां शादी त कयां पर कीअं कयां अॻे सचु हूंदो न सत्य ते धर्म ते बीठल हूंदा माण्हू चए पियो हाणे छा कयां घर त वियो कुझु न हो न को पुछे पई न को उहो कुझु ॿई चुपचाप शादी थी वई त हिन पहिरीं राति चई छॾियसि भई पाण न शादी त कई आहे पर भाउ भेण वांगुरु रहंदासीं मां तोखे भेण चई तूं मूंखे भाउ चयो त हाणे पाण ॿई भाउ भेण वांगुरु रहंदासीं ही ॿई भाउ भेण वांगुरु केॾा साल थी विया त ईअं जो रहिया त हिन ॿार किथां थिए त हिन माउ पीउ खे चिंता थी हिकु ई पुटु आहिनि त हुन ॿी भेण वेठी त चईसि हाणे पंहिंजी ॿी धीअ तो हुनखे ॾियां छोकिरे खां ॿार त थिएसि न त ॿी बि छोकिरी ॾिनीसि त जेॾी महिल शादी करे मोकिलिया वञनि पिया त चई जहिड़ो मुंहिंजे हिन धीअ खे सुखी रखियो न अहिड़ो हुनखे रखजां जहिड़ो हिन सां थो हले न अहिड़ो हुन सां हलजां हाणे हीअ छा करे चए पई मूंखे ईअं चई छॾी हाणे मां कयां छा चए पई ॿिनि जो मुंहिंजे मथां पाप चढ़े हीअ मथे वञी रूम में ऐं पाण खे तलवार हणी ऐं सिर कटे छॾी राह ॾिसी छोकिरी जो मथे चढ़े त हुन ॾिठे हुन पंहिंजो सिर कटे छॾियो चई हीअ जो वञे मुंहिंजो घोटु त मारे छा कयां त हिते सत्यनारायण स्वामी प्रगट थियो उहो जो प्रगट थियो चई हीअ त सत ते बीठल आहिनि ॿिन्ही खे छंडो हणी ऐं जीअरो कई चई हाणे तव्हांखे नओं जनम मिलियो उहो त जनम वियो हाणे ॿई पाण में शादी कयो मतलब सत ते अॻे हलंदा अॻे सच हूंदो न सत माना चए सत धर्म वचन ते हलंदो आहे जीअं वचन कनि पूरो त साईं चवनि पिया इहो सत्यनारायण माना इहो थियो सत्यनारायण माना सच ते हलणु पंहिंजे धर्म ते पूरो रहणो साईं लाला राज साहिब की मां सत्यनारायण कोन रखियो प्रेम जहिड़ो उत्तम पदार्थ त्रिलोकीय में ॿियो को बि न आहे प्रेम जहिड़ो उत्तम पदार्थ ॿियो आहे ई कोन त्रिलोकीअ में कोन्हे हिन दुनिया में त ठहियो पर टिनी लोकनि में प्रेम एॾो वॾो आहे प्रेम पाण मां पैदा कयूं हिक ॿिए खे प्रेम ॾियूं मिठो ॻाल्हायूं हुन में वञे छा थो वञे थो कुझु प्रेम करणु करांत न आहे हा तलवार ते हलणु प्रेम करणु तलवार ते हलणु तंहिं ते वेहंदो विरलो को प्रेम भले चऊं था पर प्रेम जी ॻाल्हि ई न करणु सचे प्रेम सचे प्रभु फक़त प्रेम ज़रिए ई पंहिंजो थी सघे थो उते ॿी का बि लियाकत कमु न ईंदी आहे ॿी का बि लियाकत कमु न ईंदी प्रेम ज़रिए ई पंहिंजो थींदो प्रेम मां पातो मीरा शान लहणा राम चयो लाला राज ये प्रेम सभिनी कयो राधा ऐं कृष्ण जो छा हो प्रेम हो न ॿियो छा हो अॼु ताईं जिते किथे पहिरियों राधा पोइ कृष्ण मां ॿुधायो कोन वृंदावन असां वियासीं त
सॼे शहर में रुगो रड़ पई पए, राधे राधे राधे। रिक्शाउनि वारा साइकिलुनि वारा गिनती न वॼाइनि, राधे। त मां पुछां पई त राधे राधे छो था कयो, शहर त कृष्ण जो आहे, वृंदावन कृष्ण जो आहे नी, त भई सॼे शहर में राधे राधे रड़ छो थी पए। त हू भाई चवनि पिया त असां राधे जी र कंदा आहियूं नी त कृष्ण अची बीहंदो आहे अॻियां, हुनखे राधा एॾी प्यार आहे। मंदर बि जिते किथे ॾिसंदा आहियूं राधा कृष्ण जा हूंदा आहिनि नी। शादी त रुक्मणीअ सां कई अथई न कृष्ण, सभिनी खे ख़बर आहे त रुक्मणीअ सां शादी कई अथई। पोइ छो जिते किथे राधा कृष्ण, रुक्मणीअ जो किथे बि कृष्ण सां गॾु हूंदो ई कान्हे। द्वारका हेॾो वॾो हुनजो मंदरु आहे त उते रुक्मणीअ जो कान अथवसि गॾु द्वारका में। इहो इन करे जो हिनखे दुर्वासा ऋषिअ शराप ॾिनो। रुक्मणी ऐं कृष्ण हिकु दफ़ो रथ ते चढ़ी ऐं वञनि पिया द्वारका खां 12 किलोमीटर अॻियां, त दुर्वासा ऋषि गॾु त उन्हनि खे चवनि था त हलो असांजे घर भई चरण घुमायो, रसोई बि खाओ हली। त दुर्वासा ऋषिअ चयईंसि मां हिकु शर्त ते हलंदोमांव, तव्हां जंहिं रथ में विहंदव न उन रथ में मां न विहंदो। इहा शर्त क़बूल हुजई त मूंखे वठी हल। त कृष्ण चयईंसि हा भले। हाणे ॿई पिया मुंहिंजी, ॿियो रथ अचे किथां, उते रथ हो हिकिड़ो जंहिंमें पाण ॿई चढ़ी आया हुआ। कृष्ण चयईंसि हाणे हिकु कमु था कयूं, पाण रथ में जेके घोड़ा आहिनि न उहे कढी था छॾियूं, पाण ॿई रथ खीचियूं था ऐं दुर्वासा ऋषिअ खे विहारियूं था। पाण त पोइ न वेठल थियासीं न। दुर्वासा ऋषिअ खे ईअं चयनि चई सा कृष्ण ऐं रुक्मणीअ उहो रथ हलायो आहे घोड़नि जे बदिरां ऐं दुर्वासा ऋषिअ खे रथ में विहारियो अथनि। अॻिते हलिया त रुक्मणीअ खे ॾाढी उञ लॻी, पाणी किथे हो कोन्हे। कृष्ण खे थी चए मूंखे त ॾाढी उञ लॻी अथई, मुंहिंजो साह थो वञे हाणे। त कृष्ण उते ज़मीन में पेर जो आंगूठो हणी ऐं उतां पाणी पैदा कयो आहे। उहो ॿिन्ही ॼणनि पीतो आहे, कृष्ण ऐं रुक्मणी। हिननि ॿिन्ही जो पाणी पीतो त दुर्वासा ऋषिअ खां हिननि पुछियो ई कोन त भई ऋषिवर तव्हांखे पाणी पीअणो आहे या न। इन तां हुनखे लॻी कावड़, ॾाढो क्रोधी स्वभाव जो हूंदो न दुर्वासा ऋषि, ॾाढो क्रोध हूंदो हुयसि। त रुक्मणीअ खे श्राप ॾेई छॾियो त तूं 12 साल कृष्ण जो मुंहुं न ॾिसंदी, ऐं जितां इन पाणी कृष्ण कढियो आहे न उहो सफ़ा सुकी वेंदो, बंजर ज़मीन थी वेंदी। उहा ज़मीन बि बंजर थी वई, सफ़ा पाणी माॻे न कुझु पैदा थिए, गाह न पाणी न छा। 12 साल रुक्मणी उते ई वेठी। पोइ हिन रुक्मणीअ उते वेही ऐं विष्णु भॻवान जो तप कयो। त जंहिं ज़मीन मां कृष्ण पाणी कढियो आहे न उतां पाणी वरी निकिरे। 12 साल उते तप कयो, पोइ वरी साॻियो उतां पाणी निकितो। तॾहिं कृष्ण ऐं रुक्मणीअ जो गॾु द्वारका में कान्हे। उते पोइ रुक्मणीअ जो मंदरु ठाहियो अथनि। द्वारका खां परे हलंदा आहियूं त हिकिड़ो रुक्मणीअ जो मंदरु ठहियलु अथव। प्रेमीअ जी सुरत 8 पैर प्रीतम में समायल रहंदी आहे। हू अलॻि हूंदे बि हुन सां मिलियल आहे। अलॻि हूंदे बि मिलियल आहे, अहिड़ो प्रेम अथनि उन्हनि जो। जीअं राधा कृष्ण करे विया आहिनि, ईअं सचनि प्रेमियुनि खे गुरूअ सां ईअं प्रेम हूंदो आहे। भले अलॻि रहियल हुजनि पर तार हुन सां ॻंढियल हूंदी अथनि।
प्रेमी लोक लाज निंदा ऐं कंहिं बि मुश्किलात खां न डिॼंदो आहे। मौत जी बि ख़ुशीअ सां इज़त कंदो आहे। मौत जी बि ख़ुशीअ सां, मौत अची वञेसि न त प्रेम ते बलहार करे छॾे पाण खे। अहिड़ा प्रेमी तुलसीदास ईअं कयो न, ज़ाल सां प्रेम हुअसि न। तुलसीदास ज़ाल खे मोकल न ॾींदो न पेके, पोइ हिकु दफ़ो इहा बिना ॿुधाए हली थी वञे। सभिनी खे ख़बर हूंदी, ॿुधल हूंदव, रत्नावली नालो हुअसि तुलसीदास जी ज़ाल जो। पोइ इहे पेके वञे थी, इहे जो ॿाहिरां अचे थो त ख़बर थी पएसि त मुंहिंजी ज़ाल त आहे कान, पेके वई आहे। त उन ई पेरनि सां सिधो वञे थो उन जे ॻोठ में, ऐं उन जे ॻोठ में वञण लाइ हिनखे विच में नंदी पार करणी पई पए। त हाणे राति जो देरि सां ॿेड़ी किथां अचेसि, नंदी त ॿेड़ीअ में वेही पार करे नी। त हिकु मुर्दो पियो तरे ॿेड़ीअ में, त चए थो ॾिस रत्नावलीअ मुंहिंजे लाइ ॿेड़ी मोकिली आहे। उन ते चढ़ी ऐं नंदी पार कई। उते लथो, वियो सावरे घर, त हिन जो घर हो मथे, त चई हाणे मथे दर हींअर कीअं खड़कायां अध राति जो, ॿिया सभु उथी वेंदा, सिधो मां रत्नावलीअ जे रूम में वञा, पर कीअं वञा? ॾिसे त हिकु डोरी पई लटके, उन ते चढ़ी ऐं वियो सिधो रूम में रत्नावलीअ वटि, दरीअ खां टुटी। रत्नावली वाइड़ी थी वई त तूं हिन महिल अध राति जो किथां आहे? रस्ता दर दरियूं सभु बंदि, नंदी कीअं पार कई? चईसि नंदीअ में तो त ॿेड़ी मोकिली मुंहिंजे लाइ। हाणे हो उहो मुर्दो, पर प्रेम में अंधो थी वियो न, काई ख़बर न पई पए। चईसि मथे कीअं आहे? चईसि तो डोरी जो हेठि लड़काए रखी अथई, मां उन ते चढ़ी आयमि। हुन रत्नावली जो दरीअ खां ॾिसे त मार बणाए नांग। चईसि तूं नांग खे नोड़ी सम्झी ऐं उन ते चढ़ी आयो आहे? प्रेम में तूं एॾो अंधो थी वियो आहे, एॾो प्यार जे तूं भॻवान सां करे आ न, त अॼु तोखे भॻवान मिली वञई आहे। हिन चम जे पुतले सां तो एॾो प्यार कयो आहे। बसि इहो हुनजो शब्द चवण ऐं हुनखे तीर थी लॻण तुलसीदास खे। उतां ई मोटी आयो आहे, सिधो घर ई कोन वियो, जंगल में वञी राम जी भक्ति कई, सॼो रामायण लिखी। जीअं घड़ीअ जे लैला मजनू, लैला मजनू जा त ईअं आहिनि न किसा, उन्हनि बि प्यार कयो, अॻे माने सचो प्यार जेको अखियुनि जो हूंदो न उहो हूंदो, हू न वासना न। लैला मजनू जो सचो प्यार हो। पोइ ॾाढो हिक ॿिए खे जो चाहींदा हुआ, त हिकु दफ़ो हिनखे कढी था छॾनि। लैला जो पीउ आहे न, मजनूअ खे कढी थो छॾे। उन्हनि खे माना न वणंदो हो भई असां हिनखे धीउ न ॾींदासीं, मुंहिंजी धीउ हिन खां परे रहे, त कढी छॾियुसि, शहर निकाली ॾेई छॾियुसि। हू दर दर पियो भिटके लैला लैला करे अधु चरियो थी वियो। न शरीर जो ध्यानु, न खाधे जो ध्यानु, न छा। हाणे हूअ होॾां हूअ रही न सघे लैला, सभिनी खे चए मूंखे मजनू ॻोल्हे ॾियो, मजनू ॻोल्हे ॾियो। चङो टाइम थी वियो, शहर में नेठि ॻोल्हा कयनि त मजनू काथे आहे। अची मजनू सभु पैदा थिया, सभु चवनि मां मजनू आहियां, मां मजनू आहियां। हिन छा कयो? लैला सभिनी खे कुटीअ जा कटोरा भोरे ऐं मोकिले पई, त जेको मजनू हुजे नी उनखे कुटीअ जो कटोरो खाराए अचो। त शहर में जो हिन जा नौकर विया त सभु चवनि मां मजनू आहियां, मां मजनू आहियां, मां मजनू आहियां। सभु कुटीअ जा कटोरा खाइण वेही रहिया, सॼो ॾींहुं पिया हू कुटी भोरे न खाराइनि। लैला वाइड़ी थी वई, चई हे छा? सभु नौकर चवनि था त लैला तुंहिंजो मजनू हिकिड़ो की न हेॾा सवे? चईसि हाणे जीअं मां चवां न ईअं कयो। चईसि चओ। चई हाणे चओ न वञी त जेको सचो मजनू हुजे न उहो रत जो कटोरो भरे ॾिए। लैला खे आहे रत जो ज़रूर, बीमार पई आहे, त रत मिलंदुसि न त उहा ठीकु थींदी, मजनूअ जो रत खपे। त हे नौकर विया शहर में, भई जेको सचो मजनू हुजे उहो भई रत जो कटोरो भरे ॾिए। सभु परे थींदा विया, मां कोन आहियां, मां कोन आहियां, मां कोन आहियां। पोइ जेको सचो मजनू हो न उन ॿुधो,
त लैला खे रतु खपे। तेॾी महिल ई आयो चई सच मां तोखे रत जो कटोरो भरे ॾियां। मुंहिंजी लैला बीमार पई आहे, उनखे रतु खपे, कटोरो छो तूं जेतिरो चए मां सॼो ॾियांसि। पोइ उनखे वठी आया लैला वटि, सचो चवनि पिया, चवंदा आहिनि कुटीअ खाइणा मजना त घणई, जेको रत ॾियण वारो मजनू हुजे उहो सचो। ये घड़ीअ जे आलाराम जो आवाज़ सुम्हियल माण्हूअ खे जाॻाईंदो आहे। ईअं प्रेम जी दर्द भरी पुकार भॻवान खे पाण ॾांहुं छिके प्रेमीअ वटि पहुचाईंदी आहे। अलाराम जो आवाज़ कीअं निंड में माण्हू सुम्हिया पिया हूंदा आहिनि त जाॻाईंदो न, एॾो आवाज़ कंदो आहे। त जीअं सुम्हियल खे जाॻाईंदो आहे तीअं प्रेमीअ जी दर्द भरी पुकार भॻवान खे बेचैन करे उन वटि पहुचाईंदी आहे। अहिड़ी असांजी उहा दर्द भरी हुजे पुकार त गुरूअ खे पहुचाए। अॻे हिकु दफ़ो ॿुधाए पई न, कोड़ीनार वारा अम्मा अहमदाबाद मां अचनि पिया, गोंडल पिया वञनि, त असांखे फोन कयनि भई बस ते, तॾहिं बस में वेहंदा हलंदा चलंदा हुआ, त बस में मां अचां थी मिलण अचिजो, पर ॿिए कंहिंखे न ॿुधाइजो। पर हिकु कोई प्रेमी एॾो पियो अम्मा खे पुकारे, एॾो पियो पुकारे त मूंखे भई कीअं बि करे दर्शन ॾे। त निकिता न त असांखे वरी फोन था कनि त फलाणे माण्हूअ खे वठी अचो, ॿुधाइजोसि। असां हुनखे ॿुधायोसीं, वियासीं बस ते, त उन प्रेमीअ खे ॾिसी अम्मा चवंसि था त छा थियो अई, तोखे छा पियो खपई जो मुंहिंजा पेर पटे वई, मूंखे त वेहण बीहण न पई दी। एॾो मन उहा पुकारींदी हूंदी न। अहिड़ी पुकार हुजणु खपे, भॻवान खे बेचैन करे छॾे। शेवक जी ज़िंदगीअ जो हिकु ई मक़सदु हूंदो आहे, मालिक जी प्रसन्नता। इन ई लाइ हू रस्ते जे सभिनी मुश्किलातुनि खे खिलंदे खिलंदे सहंदो वेंदो आहे। मालिक खे कीअं प्रसन्न कयां, हिकु ई मक़सदु हूंदो आहे शेवक जो। उहो भले केॾियूं बि रस्ते ते तकलीफ़ूं अचनि, मुश्किलातूं अचनि, कष्ट अचनि, दुख अचनि, सभु उहो सहंदो वेंदो आहे, पर मुंहिंजो मालिक ख़ुशि थिए। ऐं हुजण बि शेवक लाइ ईअं खपे। मन सां लड़ंदे वरियनि जा वरिय गुज़री विया, मन सां लड़ंदे वरियनि जा वरिय गुज़री विया हुजनि, ऐं हार मथां हार नसीब थी हुजई त बि दिलगीर न थी। को वक़्तु अहिड़ो बि ईंदो जो वरियनि जी कमाईअ जो फल मिली वेंदई, दिलगीर न थियनि। भले मन सां लड़ंदे सालनि जा साल गुज़री विया हुजनि, हारुनि पुठियां हार खाधी हुजे, तॾहिं हिमत न हारियूं। हिमत रखंदासीं न त सालनि जी कमाई चए थो उहो फल मिली वेंदो, फल में अची पवंदो। हार मथां हार थींदी आहे न, चए थो न हारुनि मथां भले हार खाधी हुजे, थींदी आहे न, रुहानी राह में थींदी आहे। नज़र फेराए त ॾिस, सतगुरनि जी शरण खां सवाइ किथे बि सुख आहे सही। पोइ छो मन जे चवण ते लॻी पाण खे दुखनि में विझी रहियो आहे। सची ॻाल्हि आहे, नज़र त फेराए ॾिसूं त सतगुर जे शरण खां सवाइ किथे बि सुख आहे छा? कोई बि दुनिया में चए थो त मां सुखी आहियां, दुनिया में त सुख आहे ई कान। सुख आहे नाम में, जंहिं नाम जपियो हूंदो उन्हनि खे सुख आहे। भले दुनिया में रहंदे हूंदे उहे पोइ सदाईं सुखी आहिनि, उन्हनि खे पूरो अंदर में आनंद मिलियो आहे, त उन्हनि खे संतोष अची वियो आहे। बाक़ी न दुनिया जे ॿाहिरियनि सामाननि में, पैसे में, बंगलनि में सुख कोन्हे।
असां ईअं सम्झंदा हुजूं त ग़लति आहियूं। जंहिंखे पैसो घणो आहे उहो सुखी कान्हे, जंहिंखे पुट घणा आहिनि उहो सुखी कान्हे। सुख आहे हिकु नाम में बस, उहो हथु कयूं असां, सचो आनंद। अॼु मोबाइल में मां ॾिठो हिकिड़ो, ॿियनि बि ॾिठो हूंदो, भई स्वर्ग ऐं नर्क हिते धरतीअ ते ई अथव। हिकिड़ो ॿुढो भाई पंहिंजी ॻाल्हि पियो ॿुधाए, चए पियो मूंखे मेडिकल जी दुकान हुई, ॾाढो मूंखे पैसो हो, ॾाढो पैसो। मां ॿिया एक्स्ट्रा प्लॉट वठी रखिया हुआ, जॻह पंहिंजी हुई, दुकान वॾी पंहिंजी, सॼी माल सां भरियल हुई। दवाउनि में नफ़ो बि ॾाढो हूंदो आहे। 10 रुपए जी जेका शइ ईंदी आहे न उहा 70-80 में विकामंदी आहे, ऐं मां विकिणंदो हुअमि। एॾो नफ़ो मूंखे मिलंदो हो। हिकिड़े ॾींहुं हिकिड़ो ॿुढो भाई मूं वटि अचे थो दवा वठण। मां दवाऊं कढी ॾिनिमांसि, चिठी ॾेखारियईं, जेके नमूना लिखियल हुअसि उहे सभु कढी ॾिनामांसि। मूंखे ॻोल्हण में टाइम बि लॻो, उन में दवाऊं चङियूं हुअसि। बिल ठाहे ॾिनोमांसि, 800 रुपया अलाए घणा बिल थियो हुन जो। हुन भाईअ सॼो खीसो ख़ाली करे ॿाहिरि कढियईं त हुन जा निकिता 180 रुपया। मां चयोमांसि एतिरे में कीअं हेॾियूं दवाऊं तोखे ॾींदो मैं, हलियो वञ। हू वञे न पियो, चए पियो मुंहिंजी ज़ाल बीमार पई आहे, हे दवाऊं अगरि उनखे न मिलंदियूं न त उहा मरी वेंदी, ऐं हेॾी उमिरि में ॿुढापे में मां उनखे मरंदो ॾिसी न सघंदी। महिरबानी करे मूंखे इहे दवाऊं ॾे। चई मां न ॾिनियूंमांसि दवाऊं। चयोमांसि न तव्हां हलियो वञ, दवाऊं मां न ॾींदो मैं, पैसा पूरा ॾे त दवाऊं ॾियईं, न त न ॾींदो मैं। मां हुन सां ॻाल्हायां पियो त पुठियां ॿियो कोई हिकु भाई आयो, उन ॿुधो असांजो। मां हुनखे दवाऊं न पियो ॾियां त उन पंहिंजा पैसा कढी ऐं मूंखे ॾिना, चई हिनखे दवाऊं ॾे। मां हुनखे दवाऊं ॾिनियूं, खणी ऐं वियो। थोरो टाइम थियो, मुंहिंजो पुटु बीमार थियो, ब्रेन ट्यूमर थियसि, मगज में गांठ। माना एॾियूं दवाऊं कयूं पर हू ठीकु न थियो। ऑपरेशन बि करायोमांसि, पैसो वञे पियो दवाउनि जे पुठियां, लुटजंदो वञे पियो। प्लॉट विकिणी छॾिया जेके हुआ, दुकान बि विकामी वई मुंहिंजी। आख़िर मुंहिंजो पुट बि बचियो कोन। पोइ मूंखे बि पैरालिसिस थियो, मुंहिंजूं बि दवाऊं हलियूं। मुंहिंजूं जेके दवाऊं अचनि पियूं, मां जेके उन जा बिल ॾिसां पियो त मूंखे पंहिंजा ॾींहं उहे यादि पिया अचनि, छो जो मूंखे ख़बर हुई त हिन दवा जी क़ीमत छा आहे ऐं छा था वठनि। मूंखे सभु ख़बर हुई। हिकु दफ़ो 100 रुपए वारी सुई मूंखे 700 में ॾिनी आहे, पर मां वरिती, छा कयां। हिकु दफ़ो मां दवा वठणु वियसि पंहिंजी, त मुंहिंजे खीसे में ख़ाली 150 रुपया हुआ। दवा हुई महांगी, मूंखे हुन दवा न ॾिनी, चई हलियो वञ। जेको मां हुन सां कयो न उहो मूं सां थिए पियो। ऐं हुन भाईअ खे जेको मां 800 रुपए जो बिल पियो ॾियां, हुन मूंखे 180 रुपया ॾिए पियो, मां न पियो वठांसि। उहे दवाऊं कुल हुयूं 150 रुपए जूं।
हू 180 रुपया ॾे पियो त बि मूंखे 30 रुपया फ़ाइदो हो, पर मां हुनखे न ॾिनो। त अॼु उहे ई सभु ॻाल्हियूं मूंसां थियनि पयूं थियूं। त मां ॿियनि जी ॻाल्हि त नथो कयां, पर पंहिंजी ॿुधायांव थो त स्वर्ग ऐं नर्क इते ई अथव। जेको मां कमु कयो आहे न, तव्हां न कजो। केॾी वॾी ॻाल्हि आहे। खटी तो जेको पंहिंजा हेॾा माना ऐब खोले ॿुधाए थो हुनजे ऐं पैसा मोबाइल ते ॾे थो, त घणनि ॼणनि ॾिठो हूंदो, घणनि ॿुधो हूंदो, त हुनजा पाप त पोइ लहंदा नी। बोलो सतगुर देव भगवान की जय। बियो कुछ न गुरा भगवान तो कान तुझे रहम जो मूंखे दान खपे, तुझे रहम जो मूंखे दान खपे, साईं दान खपे। बियो कुछ न गुरा लाला राज तो कान, तुझे रहम जो मूंखे दान खपे, तुझे रहम जो मूंखे दान खपे, साईं दान खपे। जो रहम मथां जंहिंखे आए, तंहिंखे पंहिंजी घुरिज नाहे, घुरिज नाहे। जो रहम मथां जंहिंखे आए, तंहिंखे पंहिंजी घुरिज नाहे, घुरिज नाहे। या महिरत जी महिरबान खपे, या महिरत जी महिरबान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, साईं दान खपे। बियो कुछ न गुरा लाला राज तो कान, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, साईं दान खपे। जो रहम दुखन खे दूर करे, ऐं भिखारियल खे मंज़ूर करे, मंज़ूर करे। जो रहम दुखन खे दूर करे, ऐं भिखारियल खे मंज़ूर करे, मंज़ूर करे। यो लाला रजत जो एहसान खपे, यो लाला रजत जो एहसान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, साईं दान खपे। बियो कुछ न गुरा राज तो कान, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान खपे, साईं दान खपे। जो रहम लोकन खे पार कयो, घोर पाप ये तो उद्धार कयो, उद्धार कयो। तुझे रहम लोकन खे पार कयो, घोर पाप ने तो उद्धार कयो, उद्धार कयो। यो जान मूंखे दिया दान खपे, यो जान मूंखे दिया दान खपे, तुंहिंजे रहम जो मूंखे दान
सतो मुंहिंजे प्रेम जो मूंखे ध्यान खपे तुंहिंजे प्रेम जो मूंखे ध्यान खपे साईं ध्यान खपे कान खे हसीअ खे आराम खपे साईं दुखी खे गुज़ारिया पंहिंजो नाम जपे पंहिंजो नाम जपे हिकु कान खे दासीअ खे आराम खपे साईं दुखी खे गुज़ारिया पंहिंजो नाम जपे पंहिंजो नाम जपे जो मूंखे ध्यान खपे हिकु ॼणी जो मूंखे ध्यान खपे तुंहिंजे प्रेम जो मूंखे ध्यान खपे तुंहिंजे प्रेम जो मूंखे ध्यान खपे साईं ध्यान खपे इहो कुझु लाला राज तो तुंहिंजे प्रेम जो मूंखे ध्यान खपे तुंहिंजे प्रेम जो मूंखे ध्यान खपे साईं ध्यान खपे गर्मी थिए थी यार वरी डटर डरा थींदा चढ़ो संतन जे बेड़े में चढ़ो साधन जे बेड़े में चढ़ो संतन जे बेड़े में चढ़ो साधन जे बेड़े बेड़ी चित्तोड़े वेंदड़ आई रे बेड़ी चित्तोड़े वेंदड़ आई रे संगो विचरी वयो ॿ मिंट ॾियांव थी कढी जे बेड़े में चढ़ो साधन जे बेड़े में चढ़ो संतन जे बेड़े में चढ़ो साधन जे बेड़ी तोर वेंदर आई रे बेड़ी दुनिया में न बे कैसा प्यार कयो दुनिया में न बे कैसा प्यार कयो दुनिया मां मूंखे कुछ न मिलो मुझे साईं मूंखे सब आदिनो आए आए मुझे मन में मुझे तन में रग रग में राम राम किया कोई घट कर मापा विझाऊं साईं जी अहिड़ी लगी मूंखे सूरत साईं जी अहिड़ी लगी ॼण बिल्कुल कृष्ण जय बिल्कुल कृष्ण जय साईं जे मुरली ऐं मुरली बिल्कुल मुंह समझो गोकुल ऐं मथुरा मां मुंह समझो गोकुल ऐं मथुरा मां जो शाम आयो लाला
हा मां मेले ते वञा साईं लाला राज धाम दर्शन कयां मुंहिंजे लाला राज धाम दर्शन कयां दूर आहियां मजबूर न आहियां दूर आहियां मजबूर न आहियां पंहिंजे साईं खां दूर न आहियां पंहिंजे साईं खां दूर न आहियां कयो किरपा उॾरी अचां कयो किरपा मां उॾरी अचां दिलि थी चवे मां मुंहिंजो गुरू त पीरनि जो